आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। घरे कहे हम एक मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। बाड़ते धराई लगई जतोरले बाड़ते धराई लगई जतोरले हाँ जतोरले घरे कहे हम तहार के एक बेर लेम घरे कहे हम तहार के एक बेर लेम बाड़ते धराई लगई जतोरले बाड़ते धराई लगई जतोरले हाँ जतोरले घरे कहे हम तहार के एक बेर लेम घरे कहे हम तहार के एक बेर लेम मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग एक बेर लेम मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। आई बाड़ छौरी ते तना रे झाड़ के माजा कुबले तारे ले के यार के हो आई बाड़ छौरी ते तना रे झाड़ के माजा कुबले तारे ले के यार के मानव नहीं तोरा माई से कह दे मानव नहीं तोरा माई से कह दे माई से कह दे घरे कहे हम तहार के एक बेर लेम घरे कहे हम तहार के एक बेर लेम आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। बेचन बिहारी के जानी पढ़ाव कब देबू दिनेश के जल्दी बताव हाँ बेचन बिहारी के जानी पढ़ाव कब देबू प्रकाश के जल्दी बताव झरले शिवानी बाड़ू पानी में भर दे झरले शिवानी बाड़ू पानी में भर दे हाँ पानी में भर दे घरे कहे हम तहार के एक बेर लेम घरे कहे हम तहार के एक बेर लेम रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।